पहुना बन के आही पितर, मइनखे के भाग जागे, पुरखा के बड़ सुरता आइस, ले पितर पाख आगे, ले पितर पाख आगे। संगवारी हो, अपन पुरखा मन के प्रति श्रद्धा, प्रेम, आस्था अउ आदर के परब के शुरुआती बेरा म आप सब मन ला मोर डहन ले जय जोहार। भादो महीना के शुक्ल पक्ष माने अंजोर पाख के अनंत चतुर्दशी, माने जेन दिन गणेश ठंडा होथे, उही दिन पीतर बैठकी माने जाथे। पितर ला हिंदी म पित्र कहे जाथे। बैठकी मतलब बैठाना। पितर बैठकी के अरथ होइस अपन पुरखा, अपन दाई ददा ला सम्मान करत बैठाना। पितर बैठकी के दिन ले पितर मन के स्वागत अउ तर्पण शुरू होथे, जेन ह क्वार महीना के कृष्ण पक्ष, मतलब अंधियारी पाख म पूरा 15 दिन तक चलथे। अउ इही पाख ल छत्तीसगढ़ म पितर पाख कहे जाथे। पितर पाख के पहिली पुन्नी के दिन पंडित ह अपन यजमान ल तर्पण बर कुश देथे अउ बदला म सेर चाउर मांगथे। पितर मनइया हर घर म पितर आही, ओकर पहिली रतिहा गंजी म उरिद दाल ल फिजो दिए जाथे। पितर पाख म हर रोज घर के बहू मन बड़े फजर उठ के अपन पुरखा, अपन दाई ददा के स्वागत के तैयारी करथे। सबले पहिली अपन मुहाटी ला गोबर ले लिपथे, जेला ओरी लिपना कहे जाथे। माई लोगन मन कोदई धोना नइते झेंझरी म उरिद दाल ला धर के तरिया नदिया नहाए बर जाथे। तरिया म उरिद दाल ला खलखल ले धो देथे। ओकर बाद चाउर पिसान ले चौक पुर के पीढ़ा मढ़ा देथे। ओ पीढ़ा के दोनों डहान कुम्हड़ा, रखिया अउ दूसर फूल ल रख देथे। तोरई के पाना म फिजे उरद दार अउ चाउर रखथे। पीढ़ा के ऊपर पानी भरे लोटा रख के ओमा बम्बूर के दतौन डार देथे। अपन पितर मन ल नेवता देथे अउ कहिथे कि हे पितर, हमर नानकुन घर म तुंहर स्वागत हावे। आप मन आवो अउ अपन मया दया के छइहां हमर मन ऊपर बगरावो। बेटा मन तरिया नइते नदिया म धोती पहिरे, खांद म पंदेवा डार के तिली, जौ अउ कुश ले देवता, पितर, ऋषि ल रकसहू दिशा म तर्पण करथे। फिजोय उरद दार अउ चाउर संग नदिया, तरिया म नहाए के बाद फिजोय कपड़ा के अचरा म दार अउ चाउर लेके पांच नइते सात बार पानी उलीचथे अउ अपन अंजरी म पानी लेके अपन दाई ददा ला सुरता करत तर्पण करथे। घर लहुटत खानी बांचे दार अउ चाउर ला तोरई के पाना में राख के रद्दा म पड़े गोबर म छोड़ देथे। घर के थोरकुन बांचे दार अउ चाउर ला छान्ही म डार देथे। अइसन करे के पाछू मानता हावे कि पितर ह पृथ्वी लोक म अलगेच अलगेच बउक म आथे। कीरा मकोरा के बउक म आए होही त गोबर ले, मंगर मछरी के बउक म आए होही त पानी ले, अउ चिरई चुरगुन बउक म आए होही त छान्ही ले अपन अपन भाग ल पा जाही। अइसन माने जाथे कि पितर मन 15 दिन तक ले घर म आके अपन परिवार के बीच म रहिथे। इही पाय के पितर मन ल बइठे बर पीढ़ा अउ ओकर ऊपर नवा कपड़ा बिछाए जाथे। उही पीढ़ा के ऊपर उरद दार के बरा, तोरई अउ बरबट्टी के साग अउ भात बना के चढ़ाए जाथे। पीढ़ा के खाल्हे, पीढ़ा के तरी म तोरई के पाना ले बने दू ठन पतरी रखे जाथे, जेमा जेवन चढ़ाए जाथे। मइनखे पितर मन के मान गउन उंकर जाय के तिथि ले, अउ माई लोगिन पितर मन के मान गउन सिरिफ नम्मी तिथि के करे जाथे। नम्मी तिथि ला मातृ नम्मी कहे जाथे। अकाल मउत वाले मृतक मन के अउ नान नान लइका मन के मान गउन चौदस तिथि के दिन करे जाथे। भुलाय बिसराय के तर्पण घलोक चौदस तिथि के दिन कर दिए जाथे। एक ठन कहावत ए बखत मोला सुरता आवत हे, नोनी ल दमांद लेगे चाहे जमराज लेगे, एके बात ताय, दमांद ह लेगथे ते नोनी ह तीजा पोरा म भादो बर आथे, अउ जमराज लेगे नोनी ह सोझे कुंवार म आथे। इही बीच अष्टमी के दिन लइका के उमर बढ़ाय के खातिर दाई मन ह बेटा जुतिया उपास करथे। इही दिन महुआ के खली ले मुड़ धो के तरिया के पार के शिवलिंग ल चिटचिटा के 21 ठन दतौन कराथे। एक ठन दतौन सूरज देव ल अर्पित करके खुदे दतौन करथे। दिन भर निराहार रहिके दूसर दिन बिहनिया उठ के नहा धो के शंकर भगवान के पूजा करथे। 21 ठन फिजोय चना शिवलिंग ल, जल देवी ल अउ चंद्रदेव ल अर्पित करे के बाद जुतिया माला पहिर के 21 चना ल दाई मन ह लील लेथे। पितर पाख म घर के छान्ही परवा म, खपरा म कौआ के बइठे ल शुभ माने जाथे। कौआ ल पितर मन के आगमन के संकेत माने गे हे। कौआ ल पितर मन के बउप माने गे हे। आन पाख म छान्ही परवा म कौआ आके कांव कांव कर दिस, मने जान डर कि कोनो न कोनो सगा सोदर अवइया हावे। एकर मतलब ये होइस कि असल रूप म कौआ ह सगा पुरखा के सूचक आय। जम्मो पितर पाख भर पितर मन के मान गउन करे के बाद ओमन ला बिदा करे के बेरा आ जथे। अमावस्या, जेला पितृ मोक्ष अउ छत्तीसगढ़ म पितर खेदा कहे जाथे, उही दिन पितर मन के बिदाई करे जाथे। पितर खेदा के दिन अपन पुरखा मन के पसंद के कलेवा, जेवन, बियारी बना के तर्पण करे जाथे। पितर पाख म जल तर्पण के बेरा म दुबी, कुस, दतौन, तोरई पान अउ उरद दार के उपयोग किए जाथे। कभू कुस नइ मिले, त तोरई पान ल उपयोग में ला लिए जाथे। तोरई के साग बनाना जरूरी रहिथे। अइसे माने जाथे कि तोरई ह नेवते पुरखा सियान मन बर बड़ पाचुक होथे। ओमन ला ये साग ह जल्दी पच जथे। तोरई के फुलवा देखब म सबला गजब भाथे। तोरई के फुलवा देखब म सबला गजब भाथे। साग के होथे राजा, चना दर संग का पूछना, सुग्घर मिठाथे। लइका होवय ते बबा, गुरतुरिहा स्वाद ले थोरकिन जादा खवाथे, थोरकिन जादा खवाथे। दूसर डहान तारने शब्द जो हे, वो तोरई के पैदाइश माने गे हे। इही कारण हे कि तोरई ला संसार के भवसागर ले तारने वाला साग माने गे हे। पितर मन ले सुख समृद्धि के आशीष मांगे जाथे अउ हाथ जोड़ के कोनो होय गलती बर माफी घलोक मांगे जाथे। पितर खेदा के दिन जम्मो पूजा, हुमन धूपन के सामान ला नदिया के पानी म ठंडा कर दिए जाथे। पितर पाख ला कई झन मन अशुद्ध पाख मानथे। ए बेरा म कोनो नवा काम बूता के शुरुआत नइ करे, कोनो नवा कपड़ा लुगरा पोलखा नइ लेवे, माई लोगिन मन नवा चूड़ी चाकी नइ पहिने ल धरे। जेन मनखे ह पितर अउ तर्पण करथे, ओह पूरा पाख भर अपन दाढ़ी नइ बनाए, अपन चुंदी ला नइ कटवाए, कहे के मतलब हजामत नइ बनवाए। पहली बार पितर पूजा ला पितर मिलाना कहे जाथे। जेन दिन जेन पितर के पूजा करे जाथे, ओन दिन अपन परिवार वाले मन ला अउ सगा सोदर मन ला अपन घर जेवन करे बर बुलाए जाथे, जेला पितर नेवता कहे जाथे। ये हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के खास बात हरे कि जेन पुरखा मन जियत नइ हावे, उहू मन ला हर बछर हमन मान गउन करथन। दाई ददा के करजा ला लइका कभू नइ चुका सकय, फेर अपन सुरता म राख के उंकर प्रति अपन श्रद्धा ला राखथन। इही पितर पाख के खासियत हरे अउ हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के महानता घलोक। पितर पाख के शुभ बेरा म मेंह दोनों हाथ जोड़ के मोर पुरखा, आप मन के पुरखा, आप सब मन के पुरखा के पांव परत हावों। धन्यवाद।